और जे ऐसो लगत के हमाए इते भोजन ना मिलत हुइए। लगत है? चाहे बापू लगत है? जब बापू हमाए संगे हैं, खाबे की कमी? खाबे। खबा दें के ऊपर से ठुसा दें? ठूसना नहीं है, खाना ही बस है। हम तो सेमइयाँ सी ठूसें। अरे जब हतो ना तुम्हारे घरे खावे खां, जब हतो ना तुम्हारे घरे खावे खां, कह कहते झक मार के लुआवे खां। जब हतो ना तुम्हारे घरे खावे खां, हाँ खावे खां, कह कहते झक मार के लुआवे खां। का बच्चा, ऐसो संसार को कोई आदमी है जो अपनी घरवाई है ना लुआवे जाए? लुआवे ना जैसे जे चार जने जाके के कहे, बहुत है मायके में नहीं लुआवे। और जो मुँह चल रहो जोन, इते मिल रहो है तो खूब खावे खां। इते मिल रहो है तो खूब खावे खां, अरे खावे खां, अरे खावे खां, तो लगी जा थुथरिया चलावे। मिल रहो है तो खूब खावे खां, तो लगी जा थुथरिया चलावे खां। सो मोरे बाप ने नहीं कर दई थी, सो मोरे बाप ने नहीं कर दई थी, और तेरस की साल पिया कोने की कही थी। सो असुआ लगे थे बहावे। तुम रो रहे थे, हम नहीं रो रहे थे। सो असुआ लगे थे बहावे खां, कह कहते झक मार के लुआवे खां। जब हतो ना तुम्हारे घरे खावे खां, कह कहते झक मार के लुआवे। माने जब तुम आ नहीं रही थी तो हम रोए हते गए। और का? हम ईसे नोए, ईसे रो रहे थे कि तुम जिंदगी भर इतई बनी रहो, मोए संगे न जाओ। हम मरी जात साके हाथ। अरे मायके में मर गई तुम काट काट चारो। अरे मायके में मर गई तुम काट काट चारो। भिक्कू, और जुरो ना घघरिया को हाथ भर को नारो। अरे जुरो ना घघरिया को हाथ भर को नारो। इते खा खा के, इते खा खा के लगी है मोटावे खां, हे मोटावे खां, हे मोटावे खां, तो लगी जा थुथरिया चलावे। और फिर 100 रुपया हमारे पंडित हर्षित तिवारी जी, कमेटी के आयोजक, आपकी ओर से 100 रुपया फिर आए हैं। भैया जी के लिए बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत शुक्रिया। और 100 रुपया ये राम सिंह अनजाना जरिया, राम सिंह अनजाना जरिया, आपकी ओर से 100 रुपया। और ये चंदेल सागर विद्युत विभाग जरिया, चढ़ा हो दो घोड़ा मोरो, अच्छा, चढ़ा हो दो घंटा। भोला मोरो ब्याव करा दे, ऐसा दो ही जनों ने, हम लोगों ने गाया था। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। सो लगी जा भोतरिया चलावे। अरे सुनो तो, अरे करत करत पटवारी मुँह में ना दाँत रहे। बूढ़े तो हो गए पटवारी करत करत। फिर 100 रुपया हमारे गंगा राम साहू जी पंडाल वालों की ओर से फिर 100 रुपया आए हैं। बहुत बहुत धन्यवाद गंगा राम भैया, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। ये करत सो करत करत पटवारी मुँह में ना दाँत रहे। सो उन्ना और कपड़ा पिया मोरे कै आस रहे। ये ते है नैया चिथरा लगावे खां, ये ते है नैया चिथरा लगावे खां, कै कै ते झक मार के लुआवे। 101 रुपया हमारे भैया जगदीश वर्मा, जो हमारे मित्र हैं, और उनके दिल की बात और हमारे दिल की बात एक ही है। वे कह रहे, जैसी कृष्ण भगवान ने सुदामा की निभाई, वैसे ही जब मित्रता निभाए रहियो। जीवन भर, जीवन भर जगदीश भैया और हम हर्षित भैया से भी कह दें, कमेटी से कह दें, जब भी जैसे कृष्ण भगवान सुदामा जी के लिए दौड़ते हुए आए थे सिंहासन छोड़ करके, इसी प्रकार से आधी रात को आप लोग फोन लगा के देखना, ये देवी अग्रवाल भी दौड़ते हुए आएगा, ये गारंटी की बात है। ये मेरा वादा है, भगवान कन्हैया साक्षी बैठे हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया मित्रता के लिए। नैया पे फटी चिथी फरिया। अरे ज्वार की मड़ैया पे फटी चिथी फरिया। और लगा के कछुटिया भगाउती हरिया। हाँ, लगा के कछुटिया भगाउती हरिया। अच्छा, कछुटिया तो तुम्हें अच्छे से जानत ही है। ये ना जानत है, कछुटिया जानत बेटा? तुम जानत, तुम जानन लगे, जो ना जानत है। तैं जानत बेटा कछुटिया? बेटा कछुटिया भाई, ये तीसी लगाई जात, तो चाहे अंगाए से देख ले, चाहे पछाए से देख ले, अल्ट्रासाउंड को काम ही खत्म। अरे लगा के कछुटिया भगाउती है। और इते पलका पे लगी सुसवावे खां, इते पलका पे लगी सुसवावे खां, ऐसे लगी जो थोथरिया चलावे खां। बताओ भाई, भरे भराए रखे कि खाली के रखे? एन खाली धरे हो, भोजन तो तुम्हें मिल रहे। सो कह रहे ते 10 बोरा गेहूं के भरे हैं। सो दो दो खेत अबे मोरे ज्वार के खड़े हैं। ये ते है नैया दिन डूबे खावे खाए। ये ते है नैया दिन डूबे खावे खाए। काय काय ते झक मार के लुआऊं। तुम्हारे ते सो ये ना भरे धरे बंडा। हमारे ते सही में भरे धरे। अरे मायके में मिलो नैया मऊअन को धोन धान। और कत्था सुपारी और जानो नैया कभऊ पान। और कत्था सुपारी और जानो नैया कभऊ पान। और ये ते मरी जात। और ये ते मरी जात, ये ते मरी जात, ये ते मरी जात लिपस्टिक लगावे का। एक तो लिपस्टिक जीने बनाई, हे भगवान, बहुत सोच समझ के बनाई, हे जटाधारी, हे शंकर जी, हे कृष्ण भगवान, जीने बनाई, बहुत सोच समझ के बनाई। अब देखो तो, ऊको खोलबे को तरीका। ऐसी ये खुलत बा लिपस्टिक बन के। अब ऊका का जरूरी थी कि ऐसी बा खुलबे, जैसे ऐसी सूधी खुल जाती। हाँ, हाँ, बस ऐसी, अरे, अरे। और जब ऐसी खुलत है ना, और जब ऐसी ये फेर नहीं ले दी, और फिर वहीं से ऐसो कर ले दी। अच्छा, पहले चलत थी लाली, अब लाली तो मोने कौन देखी हुई है। लाली पहले के जमाने की बाई हने लगावत थी, इतनी बढ़िया होती कि गदिया पे धरी, दो बूंदा पानी डारो और ने ऐसी ऐसी करी, ऐसी ऐसी घिस लो। और पानी अगर क्यों ना मिलो तो बाई हने ऐसा भी कहती, उनने ना माँ देखो, को नहीं देख रहो। सो उनने लाली धरी और तई हरा के थू और लगा के आ जाती, ही, ही, ही। तो ये ते मरी जात लाली लगा। सुन लो, अरे अब की बेर जे हो सो भूल के ना आहो। तो का करो? सो अब की बेर जाहो सो भूल के ना आहो। अरे कुंदन के सासी अब पाँव लो परा हो। पढ़ ले, पढ़ ले, सुमा का। भाई, जैसे जे 10 बे हमारे पास हुई एक दाए, हमें अपनो हाथ ले लाए पे तो धन्य। ऐसो नहीं कर रहे। सो अब की बेर जे हो सो लौट के ना आहो। सो कुंदन के सासी अब पाँव लो परा हो। सो घर ढूंढो दूसरा बसावे। जो तो पाँव परने आए पहले। तुम आओ चाहे चली जाओ, हम पाँव नहीं पर रहे। सही कहा। हाँ। अगर हम आए ना तो तुम पाँव नहीं परो। हाँ, पाँव ना परे हम तो, हम तो। जो हमें है पत वो परसू है। हम पाँव ना परे, हम चौतरिया पर नारियल जरूर फोड़े। इन्हें खवा दो गरी। होगा अब तो गाना। अब जब नारियल ही फूटन लगो, फेंका सब होगा, फेंकू है। अब दूसरो गाना सुन लो, हैं? कहे थे सेटिंग की चल रही है एक दूसरे की, चल रहा को प्यार चल रहा, I love you हो रहा।